दुश्मन ते ओना तीर सा ले ते दुश्मन ते मुख्य चयो एक नंढड़ी गजाणी असां रखी आहे यूनियन काउंसिल के हवाले से जॾहिं हिते पहुतुसि ॾिठुमि त हिते अज़ीमो आलीशान जलसो लॻो पियो आहे जॾहिं हिकु हिकु कतरो गॾिबो आहे त उहो समुंड थींदो आहे अॼु ही माण्हुनि जो समुंड आहे ही माण्हू जेके सुबुह खां वठी इंतज़ार में हा तव्हांजी जुरत खे तव्हांजी अज़मत खे तव्हांजे इन खुलूस खे मुंहिंजो सलाम हुजे मुंहिंजा साईं मूंखे फ़ख्रु आहे टंडो लहर जी अवाम खे ऐं मुंहिंजे सिंध जे सभिनी दोस्तनि खे चवंदो आहियां त हिन मिटीअ मूंसां वफ़ा कई आहे हिते जे माण्हुनि मूंसां वफ़ा कई आहे ऐं मूं हिननि सां वफ़ा कई आहे नाराए भुट्टो ऐं हमेशा जेतिरी ज़िंदगी आहे ऐं हिन धरती मां सां हिननि माण्हुनि सां हिननि ग़रीब अबोजनि सां हमेशा ॿामेली थी रहंदुसि ऐं हिन सां वफ़ा कंदुसि मुंहिंजा साईं मुझे मुख़्तसर जो 2 साल जो टेन्योर रहियो वर्क सर्विसिस के हवाले से वज़ारत जो मुझी क़यादत की मेहरबानी मुख्य वज़ारत दिनो मनसब दिनो रब्बुल आलमीन मुख्य हिम्मत दिनी मूं सजी सिंध में 2 सालन के अंदर रिकॉर्ड तरक्याती कम कराया पर पंजे ज़िले में तव्हां झंडे मरी खां टंडो लहर ॾिसो टंडो लहर खां वञी नसरपुर ॾिसो बल्कि सॼे टंडो लहर में ॾिसो मूं रस्तनि जो ॼार विछायो इहो तव्हांजो हक़ हो इहो तव्हांजो हक़ हो छाकाणि जॾहिं तव्हां मूंखे मुंतखिब कयो तव्हांजे वोट जी ताक़त सां ऐं मनसब ते वेठुसि त मुंहिंजो इहो फ़र्ज़ु थियो पियो त पंहिंजे हिन खिते जी पंहिंजे इलाइक़े जी पंहिंजे माण्हुनि जी ख़िदमत करियां इंशाअल्लाह ताला मूंखे तव्हां सभिनी में इहा उम्मीद आहे इहो रब्बुल आलमीन जी परवरदिगार जी ज़ात ते पूरो यकीन आहे त तव्हां 8 तारीख़ ते 2 ठपा तीर ते हणी असांखे कामयाब कंदा कामयाब कंदा 2 ठपा तीर ते इंशाअल्लाह ताला तव्हांजी दुआनि सां तव्हांजे वोट जी ताक़त सां असीं मुल्क जो वज़ीर आज़म बिलावल भुट्टो ज़रदारी साहब खे कंदासीं जहिड़े नमूने सां असांजो चेयरमैन पंजाब में वञी नकली जेको शेर हो कागज़ी जेको शेर हो उनखे ललकारे पियो पंजाब में वञी KPK में उन्हें इस्तक़बाल थीन पिया बलोचिस्तान में उन्हें आज़िम आलीशान जलसा थीन पिया पक समझो मुल्क जो वज़ीर आज़म बिलावल भुट्टो ज़रदारी थींदो ऐं असां ते तव्हां ते फ़र्ज़ थिए थो तव्हांखे पीपल्स पार्टी खां सां ॿी का पार्टी नज़र न ईंदी जंहिं क़यादत खां वठी कारकुननि ताईं पंहिंजी जान जो नज़रानो ॾिनो आहे का पार्टी मूंखे ॾेखारियो जो कहिड़ी ख़ुदा बख़्श जहिड़ो क़ब्रिस्तान हुजे असांजी सॼी क़यादत कहिड़ी ख़ुदा बख़्श में जेको आहे दफ़न थियल आहे ऐं असांखे बेनज़ीर भुट्टो साहिबा जे फ़र्ज़नि खे मुल्क जो वज़ीर आज़म करणो आहे ऐं वाहिद पार्टी आहे जे हमेशह ग़रीब मिसकिन माण्हुनि जी ॻाल्हि कई आहे बेनज़ीर साहिबा हमेशा पंहिंजे उम्मीदवारनि खां वाइदा ई वचन वरिता अॼु उहो साॻियो उनजो लखत जिगर बिलावल भुट्टो जलसे आम में पंहिंजे कैंडिडेट्स खां इहो वाइदो ई वचन वठे पियो त मुंहिंजे माण्हुनि खे कॾहिं बि अकेलो न छॾिजो हिननि मिसकिन माण्हुनि जी ख़िदमत कजो इंशाअल्लाह ताला असीं इन अज़म सां आहियूं त हिननि मिसकिन माण्हुनि जी हमेशह ख़िदमत कई अथऊं ऐं अॻु खां वधीक कंदासीं मुंहिंजा साईं मुंहिंजो ख़ानदान मुंहिंजो किरदार उहो तव्हांजे अॻियां आहे हमेशह
आओ मुझो वालिद साहब हुजे, मुझा फर्जंद हुजन, हमेशा तहां सां तहांजी खुशियुनि में तहांजी गमिन में हमेशा तहां सां बामेली थियान, तहां सां गॾु थियान। ऐं इंशाअल्लाह ताला इहो जेको तालुक आहे, इहो जेको रिश्तो आहे पंहिंजो, इहो कॾहिं बि ख़तम नथो थी सघे। इहो ॾींहों ॾींहुं वधि थींदो। असांखे हिन इलाइक़े मां वाज़े से ऐं चवां थो वाज़े असांखे इंशाअल्लाह कामयाब थींदासीं। वॾे मार्चनि ते मुखालफ़नि खे पहिरां पट ते हणंदासीं। पक फेराए पट ते हणंदो। कीअं हणंदो? फेराए पट ते हणजो त उनखे रस्तो ई विसरी वञे हितां जो। इंशाअल्लाह मूंखे यकीन आहे त जीअं तव्हां मोहब्बत जो इज़हार मूंसां कयो, ईअं ई ज़ुल्फ़कार बचाणी उहो मुंहिंजो भाउ आहे, उनखे बि तव्हां हज़ारनि जी तादाद में तीर ते ठप हणी कामयाब कंदा। इंशाअल्लाह ताला ॿई भाउर गॾिजी करे तव्हांजी ख़िदमत कंदासीं। हमेशा मुंहिंजो जेका मुंहिंजी सियासत रही आहे, मुंहिंजे ख़ानदान जी सियासत रही आहे, मूं कॾहिं मुखालफ़नि ते तनक़ीद न कई आहे, कॾहिं उन ज़ातियात ते न ॻाल्हायो आहे। मूं ॻाल्हायो आहे पंहिंजे किरदार ते, पंहिंजे कम ते। वोट वरिता अथमि त पंहिंजे किरदार जी वजह सां, पंहिंजे कम जी वजह सां। अॼु तव्हांजे विच में आहियां त पंहिंजे किरदार ऐं पंहिंजे कम जी वजह सां आहियां। इंशाअल्लाह ताला ये मोहब्बतूं हमेशा क़ाइम रहंदियूं। हीअ जेको मोहब्बतुनि जो सिलसिलो आहे हमेशा क़ाइम रहंदो। रब्बुल आलमीन खां, परवरदिगार खां इहा दुआ आहे तव्हां सदाईं हमेशा शादो आबाद हुजो, हमेशा ही वसदियूं आबाद रहनि। वरी ज़ुल्फ़कार बचाणी खे बि ॻाल्हाइणो आहे ऐं तव्हांजो वधीक टाइम न वठंदुसि। सॼो ॾींहुं तव्हां असांजो इंतज़ारु कयो। तव्हां सभिनी जी महिरबानी। तव्हां वटि उहे अल्फाज़ कोन्हनि जहिड़े नमूने सां, ख़ुलूस सां, मोहब्बत सां, प्यार सां जेको तव्हां इस्तक़बाल कयो, असांखे मान ॾिनव। इंशाअल्लाह ताला रब्बुल आलमीन चाहींदो त इहे मोहब्बतुनि जा सिलसिला हमेशा क़ाइम रहंदा। जिए भुट्टो। आख़िर में नारा ठप्पे पे ठप्पा, ठप्पे पे ठप्पा। पंहिंजो निशान कयो, पंहिंजो निशान कयो। ॿई हथ मथे कर। नाराए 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 भुट्टो जिंदाबाद। पाकिस्तान जिंदाबाद। जिंदा हाशमी भुट्टो जिंदा है, जिंदा हाशमी भुट्टो जिंदा था, जिंदा हाशमी भुट्टो जिंदा। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। निहायती काबिल एहतराम मुंहिंजो चाचो डिविजनल प्रेसिडेंट हैदराबाद चाचो अली नवाज शाह रिजवी साहब, मुंहिंजो भाउ, वॾो भाउ, उम्मीदवार बराए PS 58 ज़िया बादशाह रिजवी साहब, स्टेज ते वेठल सब मोज़ीन जेतिरा भी आहिनि ऐं मुंहिंजा भाइरो इन पंडाल में वेठल मिठू मीरजत जा दोस्तो भाइरो, अस्सलाम वालेकुम। जिए भुट्टो, जिए शहीद अली मोहतरमा बेनज़ीर भुट्टो साहिबा। सभिनि खां पहिरीं त देरी जे अचण जी माज़रत, छो कि होड़ी ते तव्हां ख़बर आहे कमनि जो सीज़न लॻो पियो आहे त ट्रैफिक जाम थी वई, त इन करे थोरी देर थी वई ऐं तव्हांखे इंतज़ारु करिणो पियो, हुन जा मां माज़रत खां आहियां। जी त पाकिस्तान पीपल्स पार्टी असां ॿिन्हिनि दोस्तनि भाइरनि खे नामज़द कयो आहे साईं के ज़िया बादशाह के MP शिप लाइ, मूंखे NA लाइ नामज़द कयो आहे। ऐं जेको मां अॼु माशाअल्लाह सां ही पंडाल ॾिसां पियो, हज़ारनि जी तादाद में जेके दोस्त असांजा वेठा आहिनि, अॼु हिननि रेफरेंडम ॾेई छॾियो आहे त वॾी मार्जन सां इंशा ताला 8 फरवरी ते जॾहिं ॾींहुं बैलेट बॉक्स खुलंदो त इंशाअल्लाह ताला हिननि कंसुना तीज ठप्पा निकिरंदा ऐं वॾी मार्जन सां ताला असां ॿई उम्मीदवार हितां खां कामयाब थींदासीं। मुंहिंजे वालिद साहब जॾहिं खां पाकिस्तान पीपल्स पार्टी ठही, उनमें मां फाउंडर मेंबरनि मां आहे,
पहिरियों चक्कर मुंहिंजो वालिद साहब 1977 में मुंतखब थियो MP शिफ्ट लाइ, जेकी 3 महीननि जी असेंबली हली, हुन खां पोइ मार्शल लॻी वई, ज़ौलत जो दौर अची वियो, पोइ MRD जी तहरीकूं हलियूं, जेलूं कटियूं, पोइ वरी मोहतरम ज़ौलत जी फौती खां पोइ 88 में वरी बाबा खे MP शिफ्ट जी टिकट मिली, पहिरियों दफ़ो रेवेन्यू मिनिस्टर थिया ऐं ज़िले जी ख़िदमत कई, जेको हुननि खां हाल हाज़िर हो 1.5 खां पोणे 2 साल जो 18 महीननि जी हुकूमत हुआ। हुन खां पोइ 90 में वरी असां ऑपोजिशन में अची वियासीं, वरी 93 में वरी मुंहिंजो वालिद साहब मुंतखब थियो MNA ऐं पहिरियों चक्कर पार्लियामेंट सेक्रेटरी थियो। उन टाइम ते जेको हाल हाज़िर हो असां पूरे डिस्ट्रिक्ट जी ख़िदमत कई, जंहिंमें लाइटूं, रोड, रस्ता, गैस, बिजली ये सभु ॾिनासीं। वरी 97 में गवर्नमेंट हली वई, वरी ऑपोजिशन जो दौर आयो, वरी 2002 में भी ऑपोजिशन जो दौर आयो, वरी 2007 में पाकिस्तान पीपल्स पार्टी हुकूमत 8 में सॉरी वजूद में आई, हुकूमत में आई। तव्हांजो असांजो चाचो असां हमेशा आला क़यादत हिन ज़िले के मिनिस्ट्री मिली आहे, जॾहिं 88 में ॾिसो या 93 में ॾिसो या 93 में सही उमेद अली शाह हो मिनिस्टर हो, 88 मुंहिंजो वालिद साहब हो, वरी 2008 में मुंहिंजो चाचो अली नवाज़ शाह मिनिस्टर रहियो, वरी इमदाद पिसासी खे नुमाइंदगी मिली, उन भी पूरे ज़िले की ख़िदमत कई, वरी मुंहिंजे भाउ ज़िया बादशाह खे मिनिस्ट्री मिली, इन 2 सालनि में हुन रिकॉर्डी तरक़ती कम कराया, जेको मूंखे आख़िरी 1.5 साल में जेको असां इमरान खान खे लाथोसीं, जो असां हुकूमत जा हिस्सा मिलासीं, जेको हाल हाज़िर हो जंहिंमें NICVD पासपोर्ट ऑफिस या नादरा ऑफिस या जेके भी थोड़ी नंढियूं नंढियूं स्कीमूं जेको वफ़ाक़ में मिलियूं उहे असां ॾिनियूंसीं, जेको हाल हाज़िर हो। चवण जो मक़सदु इहो आहे त इंशाअल्लाह ताला पूरे पाकिस्तान में इंशाअल्लाह ताला वॾी अक्सरियत सां पाकिस्तान पीपल्स पार्टी खटींदी। तव्हांजो नौजवान भाउ बिलावल भुट्टो ज़रदारी हिन मुल्क जो प्राइम मिनिस्टर थींदो ऐं तव्हांजी 4 सूबनि में हुकूमतूं ईंदियूं। इंशाअल्लाह ताला वरी इहो सफ़र शुरू थींदो कमनि कारनि जो, जंहिंमें रोज़गार हुजे, जंहिंमें डेवलपमेंट हुजे, जंहिंमें 3 लाख घर मिलंदा तव्हां दोस्तनि सभिनि खे, ग़रीबनि खे जेके भी आहिनि। सो महिरबानी करे वध में वध 8 तारीख़ ते कास्टिंग कजो ऐं वॾी मार्जन सां तव्हां असां ॿिन्हिनि उम्मीदवार खे इंशाअल्लाह खटाईंदा। तव्हां दोस्तनि जी वॾी महिरबानी, तव्हांखे वरी बि इंतज़ारु करायो, असां माज़रत खायूं। जीए भुट्टो, जीए शहीद अली मोहतरम बेनज़ीर भुट्टो साहिबा।